Assalamualaikum gamers उम्मीद तुम सारी ठीक यथ पे कि जन तुम पाई छो कि प्रेत दह पबजी मज कस्टम गिंदान आज कस्टम ये नमनमतो प्लेयर कोर पार्टिसिपेट वलि वो यह वीडियो वुचन तमाम तिम नयन हजरातन सान चैनल पे नई तिम गुजारिश कर कि तिम करें सान यूट्यूब चैनल यथ पे कि जन तुम पाई छो कि रात वीडियो अपलोड करो तथ मज आए कह कमेंट्स कि काशिर पे तो कमेंट्री करान वैसे आज कर ट्राई काशिर पे कमेंट्री करनस अगर कुछ जाए कह गलती ग सह कर दरगुजर वैसे यथ पे तुम पाई छो कि मन 2G चलान 2G स्पीड पे तिस पबजी हेकान चलित कह वो रूम गो स्टार्ट ये ब्लैक बीस्ट सत अमिस टीम मज ब्लैक वाइपर ब्लैक कोबरा तो ब्लैक पैंथर बे करो कैसन टीमन हज कथ असल गिंदान अत मन टीम TW टीम TW टीम TW TW साइको वलीकाक OP TW थॉर TW रागनर पत करो अम पत कथ DMC टीम DMC यथ मज DMC क्रीड DMC ब्लेज T-बॉल्ट गोस्ट मैड वेनोम पत करो अम पत कथ वुलुफ फुरिश वुलुफ ईथर मैड जोकर मैड वेनोम नमनमत प्लेयर सारे अलाइव वैसे लाइन मिलिट्री बेस्ड सेवरनी ज्यादा प्लेयर करें कोशिश असल प्लेयर ज्यादा प्लेयर करें कोशिश मिलिट्री बेस गसनस पोचंकी रोजहॉक जॉर्जो पुल और यम बाकी सेफ गिंदन तिम करें यह जारखी ओड योड थोड़ा यम सेफ जाए तिम करें तिमे प्रेफर वो कह टीम करे जंप और ये कुछ क्लियर क्या वैसे मे बसान दिस टाइम कि जॉर्ज पुल करें प्रेफर क्या हार्ड फाइट लगान वैसे वो मोन डायग्नोज हे बराबर ग लूसिड टीम 3 साहिल यमो तो कर अटे जंप ओ TW टेंशन ओ भया यमिस को नजर पे सही जॉर्ज पुल जंप करान वैसे जॉर्ज पुल गई वारिया स्कॉड यमिस किन तिव नजर त्रावन तमिस लैंड गन जॉर्ज पुल कुन थॉर तमिस करमुत ये मिलिट्री बेस जंप ओ प्रेथ का जंप टीम IFA X LED यपर वुल्फ ईथर बेहतरीन रोजहक कुन गेम गिलिचर पोचंकी मस पोचंकी वैसे वारिया नफर आमित तुम तान गो शिकार तुजम यार लक गाजी जयान अमिस यार इतन वुल्फ ईथरन बेहतर यमो करो कतन तम गाड़ निश लैंड डास निश कायर तुगल मेगा दाज XXX बीस्ट वारिया असल लक AKM अथस मज ओ मिलिट्री बेस वारिया नफर वथमत मीर साहिल तो XXX बीस्ट शायद रश कर किस मोडस मज ब्रोट कुन पुश कर KMR नोबिता खलीफ सुजात KMR नोबिता कोर नाव खलीफ सुजात UAZ से KMR जाहिद शॉटगन तुलमुत अथस क्या शॉट रटमुत डार्क विनोम लूट कर अतन तम क्रेट मज कर पिक AKM XXX बीस्ट तम यार निंजा विल अम तुजम M4 बे शॉटगन लेवल 1 बैग अपार्टमेंटस मज वेयर हाउस मज क्या करान कत वथमत
Oh, assassin knock. Pochinki must knock. Need off. SKS. Shot. Revive गसन च वारिया मुश्किल है तेलते अगर teammate वहाँ देखें try करे thickness revive करे ना. Confirm. Assassin go बिचार confirm. Insane. या पर च गाजी ज़यान. वारिया असल. Knock. Insane. करो knock. Confirm करो. तो हम ब्याह प्लेयर त्या लूट कर या पर मुदस्सिर लूसर वैसे 19 प्लेयर रोज अलाइव 4 टीम किम तान प्रोन कर यार ना वारिया ज्यादा सेव गिंदान वारिया ज्यादा सेव गिंदान नफर आसिफ जी ओ डीएमसी मुच्छी वारिया सेव गिंदमुत यम टीम गैंगस्टर च मिलता पावर मन वारिया असल लूट मिल टीटी किलर केएमआर डोरीमान ओएस कुछ से इसका बैठना वैसे 93 नफर किल गई पन्निस काड़े निंजा एविल यमन तह पन्निस काड़ अख नफर किल गोमुत डार्क विनो वन करन सर्वाइव नेड मिलिट्री बेस मशीन ट्रिपल एक्स बेस्ड ट्रिपल एक्स साहिल बेदरित छे ट्रिपल एक्स स्क्वाड छे उड़ामत बैरल सुपर ट्रिपल एक्स बेस्ड को दैति किया हाइपर नॉक छो हिकना बचे पन्निस प्लेयर्स नफर यमन नॉक डार्क विनम तुर नॉक छो कूचा पुश हेकन यम पन्निस प्लेयर्स बचावन खतर कर ना बचावन किन करन इग्नोर क्या नॉक मैग शारिक कन्फर्म सुती डार्क विनोम वन सेफ अगर अहन प्लेयर्स थोड़ा रिस्क रटन हेकन अमिस रिवाइव कर ट्रिपल एक्स इंसान वारिया कम हील वारिया ज्यादा कम अगर आज शॉट यम रटन यम गसन कन्फर्म डीएमसी क्रिएट यम छुटमत जॉर्जो सिटी बैक साइड वन ब्रॉड कैन एनिमी फुल स्क्वाड सुपरेजन पुश नॉक इंसान को नॉक डार्क विनोम DMC agents knock
player knock. DMC agent. TW. TW. Triple X insane to Mir Sahil. Bitchman back stam. Triple X beast to Gayo Adi Subre. One stock. Triple X insane. शायद भी वैसे मीर साहिल को यहाँ पर ना शोध कन्फर्म सीधे मुंह कॉल मुझ पे लाता हूँ बता बना करे शायद रश कन्फर्म सीधे मुंह मिलिट्री बेस में पेट लूट क्रेटस लात मोट कॉफिन डीपी नमनमत प्लेयर है नमनम तुमज हार्ड फाइट लज गॉडने थी नमनम तुमज हरे दुसरत ऑनली बैट से क्या करन थ्रो डीएमसी क्रिएट या पर करकन कॉकटेल यूज गैस कैन गो ब्लास्ट डीएमसी हाइपर जॉर्ज सिटी अपार्टमेंट में फाइट मैक्स शायद यम जोनस नेबर यम प्रिजन DPSR T-bolt ghost को knock DP hyper उनको DPSR knock ninja ghost तो ninja hyper इन छ 3 नफर जिंदा पन्ने स्क्वाड के मन छ 1 नफर किल गोमुत Mad Ghost DMC Creed को knock DMC Bond Mad Ghost DMC Muchi AKMs 2X like ये करने push Bolt Max T-bolt Max DMC Black for Ninja Ghost knock TW Yasin and Kuru knock nasi now nas kan ये clear की वैसे कास्टस में कमेंट्री करन छ वारिया हार्ड दिल से कोशिश करा और एक वो उसका escape करने में जोन पर क्रॉस सेव जोन स्पिन दवा रील करना टीम एफएक्स एलईडी डेड शॉट उनको एस्केप से डीएमसी हाइपर उनको आगे वैसे ये मॉइस यूजर आई स्प्रे टीम एपेक्स एलईडीएस टीडब्ल्यू एपेक्स एलईडीएस बचाने कोशिश कर हंडो टीममेट और स्मोक वैसे रिवाइव नहीं शायद करंट का थोड़ा रिस्की हो सकता है
Shahid. VK-47. TW Yasin, DP. 4x मज लाजन वुचन कि मगर आउस नूर की ड्रॉप वारिया क्लोज DMC बॉन्ड्स बेहतर हॉस्पिटल ओ सोल बिनो वारिया कम हील गाजी जयान पोस्ट सुहेल 234 नॉक करो TW Yasin DMC bond तो नेड अटैक वापस नेड अटैक छो क्या है कि नेड परफेक्ट किसा का नॉक वैसे अगर मेदन प्लेयर नॉक करन सही वारिया एडवांटेज टीम एक्सएलडी हील करा फिर पन हील मॉली करा गाजी जयान DMC हालकन शाम कोतमस वारिया स्लैम स्मोक लूट रेट्स पर शायद गाजी जयान वारिया कम लूट ये करें हम लूट करने की कोशिश वैसे सुहेल भाई शायद सुहेल भाई सो शायद पन्ने UAZS फ्यूल मखलूमत अब फाइनल हालकन लोग स्प्रे अतन हेकन DMC हालक इजीली कंफर्म करें इसमें मुझे वारिया एडवांटेज सुहेल भाई आर्म्स में M24 DMC हालक M24 मगर सुहेल भाई पे नजर पेवन की सची हिंदे लेफ्ट साइड शायद DMC ना कंफर्म DMC हालक वारिया असल दाशियार का कारण जोन में नजर में कैच के जोन में वारिया हेल्प काम गैंगस्टर M4 FS के 6x लग वारिया Walikak OP Tema Doriman Tema 4 के Tema Doriman ये शायद Tema Nobita वारिया असल नाम कार्टून नाम जैसे ये मुझे सूट TT किलर वे सब वारिया असल काम करन पिछले सब कतन हम कटित बैठ ना द्राय शर्म आए थोड़ा द्राय निंजा एवल अच्छी ब्रो कैन में ना सॉरी अच्छी पान प्ले शायद नहीं मन पान उसको कम ये नफर ट्रेडर छ वने आयो DMC हाइपर श्रृंखस मस पसिति मो साइकन वारिया ज्यादा रेट प्राइवेट तकर DMC हाइपर मन क्लोज मगन TW4 मोती कर आज वारिया ज्यादा ना मैड वाइपर तो मैड हाइपर हम स्क्वाड में जुई ना खराला है तो ट्राई और तो मैग आदास क्योरी आदा क्योरी कमस ऐसे में सोरे स्क्वाड में आला है अंतर और तो नोट्स स्पष्ट पता वुल फीचर
टीमस हालांकि हम किल वारिया असल प्लेयर उर्फ फ्यूरी वारिया असल प्लेयर बॉर्ड चाहता हूँ करना है दबा DMC bond so player actually card हो जाता है कोई भी पुरानी चैलेंज तो बहुत ऐसे ये तक आप कोई पिकनिक स्पॉट्स को जाते वैसे तो अपनी जो जोन है वो एक अंदर देखने के सकते हैं TWS Thar मस्किट सा बनोगे क्रिएट है कारण मज संदू 4x के पास तर यार आई मतलब गो वारिया असल लूट चांस कार्ड 4x चक्र में वारिया बैकअप भी ये सब बैकअप पे पास लूट कर भैया ये प्लेयर आज से भी ऑन क्रेडिट इसलिए जब बजे इन कार उखड़ा तो डीएम से हालत नीचे का तो कंट्रोल ट्रेन डांस या गवर्नमेंट को तेला दादन पब्लिक वाली तेल गाड़ी चला इंडिया भैया सर्विस गाड़ी थी दादन पब्लिक वाले चांस चला वो ना डीएम से हाइपर भैया इनके सामान जो तुम डीएम से तो हम 500 पिकनिक करते हैं यूजर को किसी के बारे में मैं कागज कैंप कर ड्रॉप उस पर नजर थे सीमा का क्या फुल कमांड में बस हम सोरेश काढ़े करो क्योरी में ड्रॉप उस वाच करे मैं आगाज इरफान त्राली थोड़ा जज्ब होवन तो गई ड्रॉप वैसे वो ड्रॉप मज के मेल आई थिंक बटर गैस आई मज नेर आम कुछ ब्यास काट पकन ड्रॉप वो फाइट में लगी था आई गेस क्या करें जब लूजर 46 ब्रोंकन टीम लूजर 46 गाले पबजी वाले टीम तो ड्राई गया वो लोग ये था मगर ऑल कैच गेम है DMC वाल जोई था नॉक गुमुत मैड जोकर टीमस तो पन हाथ दायो किलोस लॉर्ड ऑफलाइन शायद TW Thar वारे बेहतरीन कैंपर DMC hyper to mad viper DM40 machine जोई ना करा रहा है स्मोक कर काफी वारिया असल डिसीजन कैच के एक साइड ज़ोर नफर बे साइड ज वारिया DPS 4x like
मैनेजमेंट न्यू फैसला कि ओपी वलीकाक या कंटिन्यू दोन मैचन मैच अगर कंटिन्यू 5 मैचन यी मैन ऑफ द मैच या तो कैश रटित 500 या तो अमिस 500 यूसी तर यह तुहद चॉइस क्या राइट यह ऑफर ओपी वलीकाक अगर कह प्लेयर कंटिन्यू 5 मैचन मैन ऑफ द मैच सह कैश रटित 500 या तो तमिस 500 यूसी तर यह तुहद चॉइस क्या कर चूज जावेद मन टैकन जैक गुमुत किल डीएमसी हाइपर स्मोक करान वातन ब्रो पकन ऑर्डर सा ये सोद बासन इंडिया चाइना बॉर्डर्स पे लड़ाई थोड़ा यू पकन ब्रो थोड़ा हम पकन ब्रो मैग आगाज यम वन तरी मज नान यपर मैच एंड गस करीब क्या नफर 19 अलाइव ऑनली नमतो मज रोज 19 अलाइव और हाँ आज पगह खतर थवन ऐलान कर यमिस टीमस रजिस्ट्रेशन करना रजिस्ट्रेशन टीम कर सी प्लेयरन नाम टीमन रजिस्ट्रेशन गमन मेल एंट्री बाकी तमो वर रात कर प्लेयरों थोड़ा ओड कि तम सते अकिस बेस टीम मज यम कि वजह तमो प्लेयरों हे पन प्लेयर अनित कह वैसे इंशाल्लाह ये रूल गस पगह पे अप्लाई M249 तुझमें यद बराटस मैग आगाज टीम्स डीएमसी हलकन कोर अंबरन तिगोर टीडब्ल्यू साइज रेज डीएमसी हलक Group dead H1 evil the moment check DMC halak वारे लोशी वैसे यम कह वनस बजन तम सात कि नेड आए कॉमन सेंस का गेम वैसे गेम सारी तुलान मगर अ चीज ज्यादा रुकाय और वैसे अमुक अमाउंट ज्यादा DMC हाइपर ऑल डे फुल स्क्वाड करें गाड़ी फाट सीधे मुंह पेटला DMC हाइपर मैड जोकर नाइस नफर 10 चलायो मज वुल्फ फ्यूरी मैड वाइपर DMC हाइपर वन पे फाइट वो नेड वन कुल बिल नफर 10 अलाइव थोड़ा मूवमेंट मज यप ड्रंक कर फुल स्क्वाड अलाइव यमो करे वन गाड डैमेज 10 यम कि वजह से फुल स्क्वाड करो क्लियर मैड
यह नफर यह पन्ने टीम मज अकोय अलाइव अमिस पे गई नीड यह गो डायरेक्ट किल DMC हाइपर कर पन्निस प्लेयर्स रिवाइव DMC वाइबर्स रिवाइव कर यपर कम DPS 4x मैड विनोम यपर वुल्फ फ्यूरी DMC हाइपर वापस हील कर शायद हीलिंग कर पर मैड वाइपर्स पे त्रो नजर AKM स्प्रे दिन कोशिश DP अथस वैसे DP चॉइस हाँ स्प्रे दिन कोशिश नफर DMC हाइपर कन्फर्म मैड विनोम स्प्रे दिन कोशिश क्या शॉट लग TT थॉर हीलिंग करें मैड विनोम वुल्फ फ्यूरी पीक रटा TT थॉर रोटेट कर करें हीलिंग मैच में तो बेस्ट गिंदो फ्यूरी नॉक शायद तुलन एडवांटेज हम करें डायरेक्ट रश कि यपर वुल्फ फ्यूरी तो नॉक मैड विनोम नेड वो नेड गया बराबर गई श्रिंकस मज वैसे लास्ट जोन श्रिंक डैमेज कर वैसे